तारी कमरिया से सर के घघरिया मार करई झूठा तारी कमरिया से सर के घघरिया मार करई झूठा नमुना तनमुना यारा में कही बारू सुगिया बड़े गई नमुना जिले में कही बारू सुगिया तारी कमरिया से सर के हैसरिया मार करई झूठा सोना जी घघरिया ना आजकल सरिया चलता हरी पतरी कमरिया से सर के हैसरिया मार करई झूठा नमुना नमुना जिला ना नमुना यारा में कही बारू ए सोना मैं ना आप दोनों लोगों की स्टोरी जानती हूँ। मैं यही बोलूंगी कि कितना दिन से आए गुलगी अरे तेरा में इहा के कितना दिन से गुलगी सोचते रही आई लव यू कहा सोचते रही आई लव यू कहा हटा के यारा वाला ले भा कितना दिन से एक लड़की तेरा में होला तेरा में ए भैया ई तो तू तो हमारी स्टोरी गा देलू बस एक लाइन गाई भा एकरा बाद हमनी के गए पिहल जाई भैया आता ना भूल हो गए स्टेज पर हम म्यूजिशियन से नजर नहीं मिला पावा कितना हार डिंपल जी कितना हार भइल बाजानी कटा तू जानतर काहे बिगड़ल बाड़ू मतलब बिगड़ल मींस की क्या होता है बताओ चाचा हम काहे ना बिगड़ी इतना प्यार से हम लड़के हैं हमारा दिल कितना भइल बाजानी कटा कि पिया बिना बिगड़तारू कि कहवन पियता रूपानी दिन पर दिन देखत नहीं एगो आशीर्वाद वाला जवानी बनल रहो रात बुढ़ाइबे ना करबे कि कहवन पियता रूपानी धनिया ही गरतारू कितना हार आ भइल बाजानी कटा कितना हार आ भइल बाजानी कटा ऐसा लगा तो मैं और अगियाओं के लइकन की पकोट दी है नजरी से पकोट दी है हमारा के तो अपना जुबान से ऐसे बोल के पकोट दे हमारा जीवन भर भभा सर नजरी काफी होता है कहे के बाकी ताहार आ भइल बाजानी कटा दिया कितना भइल